राम राम जी सारा नै। आज के व्लॉग की शुरुआत हुई घर की साफ सफाई के साथ। सबतै पहले मन्नै शीशे पै तै सामान उतारया, जमा कती कबाड़ा सा माच रहा था। मखा जमा ए बिघन हो रहा मम्मी, देख कितना सारा सामान तो मखा इसके ऊपर पड़या है। बच्चा की ड्यूटी लाग गई थी इसके पापा की। ये उरै खेलण लाग रहे थे और पापा उरै आराम तै फोन देखण लाग रहे थे सवेरे सवेरे। फिर मैं यो पिड्डा उठा के लाई, इसके ऊपर तै सामान उतारा इस पै चढ़ के। मखा न्यू तो दिखै ही कोनी के पड़या के नहीं। फिर ये रुद्राक्ष के पैरां के पाए। उसके बाद मन्नै अर मम्मी नै यो शीशा हटाया, इसके नीचे पड़ी थी घणी कसूती धूल। हटाते हटाते मेरी चूड़ी होगी थी। फिर मन्नै ड्रॉर में रख के दूसरी निकाली और अपनी चूड़ी बदली। फिर जुट गई थी मैं अपने काम पर। मम्मी उरै दिखावै थी, बोली, "देख यो पड़या के वो कान के पीछे का।" मखा ना मम्मी। फिर या अलमारी भी मन्नै और मम्मी नै लाग के हटा दी। मखा कसूता मुश्किल काम छेड़ लिया मम्मी आज तो। उरै कसूते जाले जाले हो रहे थे। फिर मम्मी नै पाइप सी लगाई और मन्नै झाड़ू तै जाले हटाए। फिर मखा चुन्नी तै तो पार कोनी पड़ै, चुंदड़ी ओढ़ के काम का जुटना पड़ेगा। फिर दीवार इस कपड़े तै साफ करी और पापा बनाण लाग थे चटनी। फिर आड़ै सफाई सफुई कर दी थी, अलमारी मन्नै और मम्मी नै वापस तै लगा दी थी उरै। कदे इसनै हटाओ, कदे लगाओ। दादी खाणा खाण लाग रही थी। फिर मखा खाणा गया बण, या चटनी पापा नै बनाई थी और फिर मन्नै भी अपना खाणा खाया। मखा न्यू के मम्मी भूखी मरदी पर मेरे पै काम बणेगा। फिर इन ड्रॉर की हालत हो रही थी कुछ इसी, मखा सारा कबाड़ा इनमें भी भरया ही पड़या है। और जब चीज़ टोवां टाइम पर जब पांदी कोनी, फिर ये दवाई मन्नै टो टो के एक डिब्बे में रख दी। मखा जब भी जरूरत पड़ेगी ना तो मौके पर मिल जाएंगी। जो काम की नहीं थी वो मन्नै नीचे फेंक दी थी। मखा एक आधा डिब्बा राख ल्यूँ, बच्चा खेली जागा। फिर इसका एक खिलौना बात जिसमें एक लाइट सी चसै थी, देखूँ थी मखा लाइट का के हो गया। फिर इसी समय ये सारी दवाई साफ कर करके मन्नै ऊपर रख दी थी। मखा इब सारी टाइम पर मिली जांगी, किते माथा कोनी मारना फिरना पड़ेगा। नहीं तो कोई दवाई किते चल जाए, कोई किते चल जाए। फिर बारी आ गई थी इस अलमीरा की। मन्नै सारे जूते निकाले, एक पॉलीथीन में भर दिए। ये काम के जूते कोनी थे, मखा ये न्यू ए आड़े पड़े हैं आड़े। फिर ये कागज वगैरह निकाले और फिर ब्रश तै लाग गई थी सफाई करण। बहुत सारी धूल इनमें बड़ी पड़ी थी, मखा बेरा ना कित तै इतनी इतनी धूल आ जा है। फिर शाम का टाइम हो गया था, मम्मी ले आई या पाइप। मखा मम्मी आज तो काम नै निपटा के ही छोड़ांगे। फिर बोली, "बेटी तू सीधी कर दे।" मन्नै या पाइप सीधी कर दी बड़ी मेहनत के बाद। मम्मी बोली, "जा किते ज्यादा मुड़ी रहगी न तो फिर देख लिए, नलकी निकल जाएगी।" मखा ठीक सै मम्मी, ध्यान तै करूँ हूँ। घाम भी घणा तेज हो रहा था। फिर मम्मी इस पाइप नै पकड़ लेगी घर का आगे की साइड जड़ै मोटर फिट है। फिर बोली, "देखी बेटी कितरे अटक गई।" फिर मन्नै देखा तो या गेट में फंसी पाई। फिर मन्नै निकाली। फिर मम्मी इसनै फिर खींचण लागी। बोली, "थोड़ी सी खींच दे, खींच दे।" मखा मम्मी मन्नै तो खींच दी, इतनी थी। फिर मम्मी उरै खींचण ही लाग रही थी इसनै। मखा मम्मी न्यू खींचण तै के या बधैगी। फिर मम्मी नै खींच के आड़ै इसमें फंसाई और फिर न्यू ए जुगाड़ कर दिया। मखा माया पै कितना भी जुगाड़ करा ल्यो। फिर पाणी पहुँच गया था जगह पे, हमनै अपने लत्ते सामे और जुट गए काम पे। फिर या पाइप छोटी रह गई तो मम्मी नै इसमें दूसरी पाइप जोड़ी और फिर हम जुट गए काम पे। फिर मन्नै या पाइप उठा ली और पाणी लागी छिड़कण। फिर मम्मी बोली, "ल्या मन्नै दे एक बार, आड़ै कर द्यूँ।" फिर मम्मी नै उरै कै करया। मखा मम्मी उरै क्यूकर करना, मेरे तो बस की बात कोनी। फिर याड़ पाइप निकली तो मम्मी नै इस रस्सी तै बांधी थी। मखा मम्मी दुखी तो कसूते हो रहे हाँ। फिर चार्ज संभाल लिया था मन्नै और मैं जुटी काम पे। फिर आंगण धोया था मन्नै और फिर या पाइप मोटर के धोरै तै निकल गई। फिर मम्मी नै उरै एक और रस्सी का जुगाड़ करया। मखा मम्मी इतनी रस्सी टो टो के भी कित तै ल्यावै है, मखा या फिर लिकड़ेगी तो बोली, "ना इसी चौकसी बांधूंगी, लिकड़ै ही कोनी।" फिर या कुर्सी भरी पड़ी थी कसूती धूल की। मम्मी बोली, "ले बेटी तू इन पे पाणी मार, मैं इन्नै धोऊंगी।" हम भी कती बुरी ढाल जुट रहे थे इनकै। मखा मम्मी इनका रंग तार के छोड़ना के न्यू पाणी मारण लाग रहे, रगड़न लाग रहे। फिर इतनी मेहनत के बाद ये कुर्सी कार्सी गई धो और फिर भूख भी कसूती लाग रही थी। मखा मम्मी आज तो मेरा तो भूखी मरदी का कसूता जी लिकड़न लाग गया, सारा दिन हो गया सफाई का जुटी नै। बोली, "ले मेरी बेटी नै किमे बना के खुआऊंगी।" यो बच्चा उरै घूमण लाग रहा था, सेब नै लिया था, इसका कती न्यू रह है, एक बार उस साइड जागा, एक बार उस साइड, जी नै जके कोनी इसका तो, नया नया चालना सीख्या इसनै।